15 दिन बीत गे, खवई म समय बिता दिस ददा। अब 15 दिन बीतिस तहान वो कहे लग गे, देवलोक में फटाका फूटत हे। चलो भजन करो। हाँ, अतिथि मन के आगमन हो हे। हाँ। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। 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 हम भी साधक बन सके देश के सम्मान का। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चलो भजन करो, कथा आगे बढ़ाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ले ताली बजाना है, मन आनंद हो जाता है। कान्हा my dear Mastana. कान्हा डिस्को हो। डोकरी दाई मन डिस्को बने कथे, कई खाओ मन शुरू करा था। हाथ ऊपर, सब ले ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाँव दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाँव दीवानों का दीवाना। भाई गाँव दीवानों का दीवाना। भाई गाँव दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है। यहू ल गाय लागही कहा, कई झन के चल चल। अइसे म थोरे बनी भाई, गाना पड़ी। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। बाई गाँव दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मृत्यु लोक के आदमी देवलोक में 15 दिन बिता दिस नेवता खा। अउ 15 दिन बीतिस तहान इंद्र ल कथे गा, जातेंव गा घर दुआर, त ओतका दिन ले ओकर थरहा वरहा दे दिस। वो काबर लेना हे ना ओकर से नकसानी ल। कथे, "एकर नकसानी ले दे जी कि पइसा कौड़ी दिन।" देवता मन कथे, "अउ लड्डू पेड़ा जोड़ दे।" जात। अब एक लोटा लड्डू जोड़िस तहान देवता मन ल कहे वो, हे नी? चलो भाई, मोला अमरा दे, त कथे देवता अमराए लगी। पवन देव कथे, "कामे आए हस?" कथे, "घोड़ा पूछिन त हाँ, उला धर, अउ ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो घोड़ा चर चर के टकरहा रहा, ददा। कांप ले पूछी धरिस नहीं, सन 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 सन, फेर उतारिस ओ मृत्यु लोक। अउ घोड़ा चल दिस खेत डहर चरे बर, ये किसान कथे, "जा न चर डार, त डबल फसल के मिल गे।" अब घर डहर आइस त 15 दिन मृत्यु लोक में, है नी, खोजत ओला बीत गे, गुमशुदा लिखा गे थाना में। सियान मन बइठे रहय, ते मन कथे, "कहाँ गे रहे गा, नी दिखत रहे?" त वो कथे, "मोला कथो जी, देवलोक ले आत हों ना।" कोनो पतियाही, जियत मनसे देवलोक ले आत हों कबे, देवलोक ले आत हों ना, कइसे गोठ, तुमन नी पतियाबे, अउ नी पतियात त चल, तहू मन ल लेगहूं का। अउ सही कथस गा, कथे, "हाँ, पांच झन कहत कहत 10 झन होगे ददा, देवलोक जाबो कहिके, चल।" ओ घोड़ा ल देखत हस, कथे, "हाँ।" काकर ए? कोन जनी बबा, इंद्र के, इंद्र के घोड़ा ए। त कइसे करबो? कथे, "मैं ओकर पूछी धरहूं, तहन एक झन मोर कनिहा ल, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन वो उड़ाही, तहन जाबो।" "उसने जाबो जी?" कथे, "हाँ।" टाप में धरिस ओकर पूछी ल, त एक झन कुचहा रहय ते ओकर कनिहा ल धर डारिस। कई झन मन अब्बड़ गोठिया, इतना गोठिया ही तोर दिमाग पच्ची कर दिही। कुचहा रहय ते ओकरे कनिहा ल धरिस, अउ धरिस ओकर पीछू। अउ घोड़ा पूछी ल धरिस, तहन सन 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 जात हे गा। त वो पीछू में रहय ते कथे, "सही देवलोक जात हन भइया?" अउ बीच में कहीं जोरा करई वरई नहीं हे। मृत्यु लोक ले डायरेक्ट देवलोक, कहीं स्टेशन स्टेशन नहीं, कन्हो कन नाश्ता मिले ना चाहा मिले भइया, सीधा डायरेक्ट आय। डायरेक्ट गे रहे, हाँ। तब ले देवलोक कतक दूर हुआ, बड़ दूर हे। त काका 15 दिन ले रहे, त बड़े बड़े लड्डू भइया, बड़े बड़े जलेबी, अतकी बड़ बड़ थोड़े लीटर भी वाला। तब ले कतका बड़े बड़े धरे हे पूछी ल। अउ कुचहा कहत हे, "नहीं, तब ले कतका बड़।" बड़े बड़े का तो नहीं, तब ले कतका बड़ बड़, इसलिए पूछी छोड़ दिस, यहाँ बड़ बड़। बोले, "बता तो, वो घोड़ा ही रह रही था।" घोड़ा चल दिस, यहाँ बड़ बड़ की, तरी हाथ दो चाहिए, सब ले तरी में रहा के इही देवलोक हे भइया। अरे एक झन चल दे, चल दे, 100 झन लेके जाबे ना। अउ धोखा से एक झन चल दे देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, है नी? त पहिली देवता मन के घोड़ा उड़न पखेरू घोड़ा, आज ले सूर्य देवता घोड़ा उड़न पखेरू हे नी, सात घोड़ा फंदा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात। दशरथ के घलो घोड़ा आकाश मार्ग म लंका जाना हे ना, बइठ के उड़न पखेरू घोड़ा म ददा। अब चले लग गे गर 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 अयोध्या से लंका जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलते चलते बीच में अगस्त ऋषि का आश्रम पड़ गे। अगस्त कोन हे? रावण के बड़े बबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलस्त ऋषि दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त अउ एक झन के नाम विसर्वा। त अगस्त बड़े, त ओकर बड़े बबा नहीं होगे गा। अब अगस्त आश्रम में अउ साधु मन बइठे हे, ओमन यज्ञ करत हे, दुनिया के कल्याण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, स्वाहा करत हे, स्वाहा करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ देख डारिस ओला, त कोन हे दशरथ ह? कइसने? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। भक्ति लगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दशरथ देख डारिस, कहे लगे, संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावा। अब अगस्त महात्मा उतर गे दशरथ, अरे मोरो काम बन जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दशरथ ला देखिस त महात्मा मन कथे, "आव, आव दशरथ, आव।" कइसे आगमन होत हे? हाँ, प्रणाम करिस, अगस्त ल पाँव परिस। अगस्त ल पाँव परिस नी, अगस्त माला जाप करत रहय, पाँव परिस तब कहे लगे, "खुश रहो दशरथ, तोर मनोकामना पूर्ण हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश रहो, तोर मनोकामना पूर्ण हो। अब मनोकामना पूर्ण हो किहिस नी, तब तो दशरथ कथे, काला आशीर्वाद देथस महाराज? मनोकामना पूर्ण हो कहाथस। मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चुरा के लेग गे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ओकर भतीजा नहीं होथे गा? अउ शादी हो रहितिस, आज बरात जा रहे हो तो छोकरी खोजे जा। अउ ते कहाथस तोर मनोकामना पूर्ण हो, त मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चुरा लिस। है नी, मोर पतरिक हरण कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ल उसने किहिस नहीं, तोर भतीजा कहिके अगस्त ल बड़ा प्रभाव पड़ गे गा। अपने परिवार ह दुख देथे ना आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर परिवार किहिस नहीं तहन इहाँ धक्का पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त कहे ले मरत ले मार दिया जा रहा। काकरो बहिन बेटी चोरा के लानत था। अउ उसने किहिस दशरथ कथे, अब मोला लंका जाए नहीं लागे। कइसे? इहिंचे ल छुरी गांठ छोड़हूं ओकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका जाए नहीं लागे, वो तो अगस्त ऋषि कहा तेला मार दे कहे। त इहिंचे ल बाण ढीलहूं दशरथ। बइठ के बीरासन अउ रचरचा के कनपट के जाके बाण खींचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाण खींच के बाण में मंत्र पढ़त हे दशरथ। का मंत्र? अरे बाण, अरे बाण, तू लंका चला जा। लंका चला जाना। लंका जाकर, जय हो। लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 दशरथ बइठ के बीरासन अउ बाण संधान करत रहे ना, प्रकट होके ब्रह्मा ददा अउ टाप ले वो बाण ल पकड़ लिस दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा ल देखिस, महात्मा मन खड़े होके, प्रणाम परम पिता। दशरथ आंखी मूंदे रहिथे, देखथे ब्रह्मा खड़े हे, है नी? प्रणाम प्रभु, प्रणाम। ये बाण ल काबर धर दे गा? अइसे कथे, त काबर ढीलथस? रावण ल मारे बर। तोर बाण में नी मरे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बाण में रावण नी मरे, तोर पुरखा मन अउ 29 ठन बाण ढील डारे। 29 पुरखा रावण ल मारे बर बाण ढीले हे, ओला करपा बांध के राखे हे। अउ तोर बाण करके 30वां बाण। त कते मरही? ये 30वां बाण में रावण मरही, है नी? त काकर हाथ में कथे? तोर बेटा के हाथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बाण में नी मरे, तोर बेटा बाण ढीलही तेन में। कइसे गोठियाथस गा, मइच लोगन ल चोरा के लेके कहाँ के लोग लेके गए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज बरात जा रहे थे, आज बरात जा रहे थे तो छोकरी चोरा के लेके ओकरे बरे बाण ल ढीलत तेला ते राख ले। अब मोर बाण में नी मरे, मोर बेटा के बाण में मरही कथस, त नारीच नहीं हे, त कहाँ पुत्र रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, ए बाण ला छोड़ दिस, बाण ला अपन राख लिस, 30वां नंबर के बाण। किसे? अब तोर बेटा फेर उसने कहाथस, है नी महाराज, आज मैं बरात जा रहा हूँ, तेला रावण हरण करके लेग गे, तेला मैं खोजे बर जात हूँ, है नी? अउ कहाँ के मैं पुत्र पाहूँ? तोला कौशल्या चाहिए ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ले दे। अउ, अउ, एती लाइन में डाल मत आना है। अउ उधार दे देबे, वहाँ तो दी। कहाँ सामान ला काला दे सके। उधार कोनो दे देबे, संचालक मन नहीं। हाँ, ओम प्रकाश साहू, तारा बाई साहू, विद्या साहू, दुष्यंत साहू 100 रुपया। हाँ, ककरेल सोमनी से भगवान के चरण कमल में। दीनानाथ सिन्हा अउ सोनम सिन्हा, बाहिर सिन्हा, श्रीमती बसंती सिन्हा, श्रीमान रमेश सिन्हा, दीपक सिन्हा 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कौशल्या चाहिए ना, कथे हाँ, त लंका जाबे त नहीं पा, त उही धारण करके लाने का, ला, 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 ला। अरे भले वो चोरा हे, लेकिन लंका में नहीं राखे। त कइसे? ओला समुद्र के सतह में रख दे हे। समुद्र में कइसे रखे? कथे मछरी के पेट में। त मछरी नानचन, नानचन नहीं, समुद्र दू फांकी में बंट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे गर्भ में डाल दे हे कौशल्या। त कइसे लानों? कथे तोला रावण कर जाए जरूरत नहीं। एक काम कर, ते डुप्लीकेट रावण बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण के रूप ल बनाना अउ काकरो सामर्थ्य नहीं हे, केवल दशरथ के छोड़। दशरथ घलो बड़ा मायावी रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मायावी रहिस त देवता मन ओला लेगे, हमर सेती लड़ाई करबे, चल भाई राक्षस मन संग कहे। रात में राक्षस मन के पावर बढ़ जाथे। भूत परेत मसान मन के नहीं हो, दिन मान चल तो डरवाए कते भूत रहिथे। राते के डर लाग, हाँ, दिन मान तो मसान गड्ढा में चल देबे, सुत देबे ते, अउ रात के चल जइसे ओकर प्रबल हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो हमर छत्तीसगढ़ी में कहात रथे, हमर बर रात होय बहिनी, ओकर बर दिन कहात रथे। कथे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, दिन में हमर बल ज्यादा हे, रात में ओकर बल। प्रेम से बोल शीतला मैया की जय। त मायावी विद्या में दशरथ निपुण रहिस, त तोला डुप्लीकेट रावण बने लागे, त अउ साधु मन रहा ते मन कथे, भले रावण बन जाही, अला ला कइसे कही कहा। रावण अला ला कथे डोंगरी भसक जाथे, अब ये अला ला कही कथे, कोन हे कि डुप्लीकेट बनत हे? दशरथ मंत्र पढ़िस गा, एक, दो, थ्री, 50 दोनों ही कही। कइसे? मंत्र पढ़बे त इहाँ फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अभी दिन मान नहीं दिखे। अंधियार में दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कहाँ जात हा? घर जात हा? अउ यही का? प्रेम आही? नहीं आय? अब आती त कोनो उपाय बताते ना, नहीं आय त करता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज रावण तो बन गे, अउ रावण बने तब अला ला ला के किहिस गा, अला ला ला कहे दशरथ कचरा नहीं उड़ा। रावण अला ला ला कहे त धरती डोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दशरथ अला ला ला कहे कचरा नहीं उड़ा। साधु मन कथे, "बने तन दो ना, रावण बने हत्ता।" देख जी, असली असली, नकली नकली। ब्रह्मा कथे ज्यादा हल्ला कांड मत करो, एक घाम शुरू में ला ला ला, अउ एक घाम आखिरी में ला ला। अउ पाँव पड़ही खुशी रे मत कबे, रावण आज ले कोनो खुशी रे मत कबे। वो पाँव परबे तभो अला ला ला कथे, अउ खुशी रे कबे फंस जाबे। त कइसे करो महाराज, बीच समुद्र में जा अउ राघव नाम के मछली ल आवाज लगाबे, अउ मछली जे प्रकट होही ना, त अमानत देंव तेला वापस कर कबे। अउ इही तहन वापस आ जाबे, पाँव पड़ही खुशी रे मत कबे दादा, अला ला ला कबे। दशरथ ला समझाइस अउ भेजिस, बीच समुद्र में गिस अउ आवाज लगाए लग गे। दशरथ रावण बने हे। अरे राघव, अरे राघव, प्रकट हो जाना, प्रकट हो जाना। प्रकट होकर, जय हो। प्रकट होकर काम को बनाना, काम को बनाना। प्रकट होकर, प्रकट होकर काम को बनाना, काम को बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब आवाज लगे तो मछली प्रकट होए लग गे गा। समुद्र में डोंगरी बरोबर निकले लग गे। दशरथ कथे, "मैं तो मछली ल आवाज लगा ले हूँ, ये डोंगरी असन कहाँ निकलत हे? अरे, वही तो मछली हे।" अउ प्रणाम करिस गा। हाँ, प्रणाम लंकेश कहाथे, तैं रावण थोरे हे, ये तो दशरथ। प्रणाम किहिस त खुशी, आहा, अला ला ला किहिस। आधा खुशी, आधा अला ला। काबर खुशी रे कहूँ फंस जाऊँ, खुशी कहा तो मैं, आहा, अला ला ला किहिस। अउ कइसे महाराज कथे, "काली अमानत देंव तेला वापस कर।" मछली कथे, "तें 15 दिन रहि के गा।" कथे, "हमर चीज हे तो का कभू मांगा, चल दे।" क्रोध मत हो महाराज, ले जा। अब जब मछली मुंह फारिस नहीं, तब कौशल्या निकल गे गर्भ से, टाप ले हाथ ल पकड़िस, हे नहीं, त जइसने ल देखबे तइसने ल पतियाबे। वो दशरथ के थोरे जानत हे, तो रावण के रूप बना हे। 20 भुजा 10 शीश का रावण, टाप ले हाथ ल पकड़िस नहीं, वो कौशल्या फेर कहाथे, "चोर।" रावण हे कहिके, "चोर" कहिके, चुपे चुप कहे, मछली झन सुने कहिके। हाँ, ला, ला, ला वाला नहीं हो, अइसे कहे। चुपे चुप खोज के वो मत सुने, वो सुनही त गड़बड़ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तेला देखबे, तेला पतियाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो चुपे चुप खोज के कौशल्या में, हाँ, ला, ला, ला वाला नहीं हो गए। अउ उसने छोड़ छोड़ कहा, वो मुंदरी पहिर रहा हे, देख डारिस गा। काबर वो फलदान वाला मुंदरी, अजू कुमार के नाम के मुंदरी कौशल्या पहिरे हे, हे नी, भानुमति नाम के मुंदरी दशरथ पहिरे हे, दूसरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उसने मन में ज्यादा प्रेम रथे जी। माता मन के खाली खिनवा खूंटी अउ कपड़ा लत्ता, वो तो गाना बने नहीं सुने। मोर बर ले देते राजा लाल लुगरा, पैरी सोने नथुनी। मोर बर ले देते राजा लाल लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। तुमन ला कंजूस कहाथे। अपन अपन घर वाला कहाथे, हमन थोरे कहत हन, वो गाना बने तेल कहि देथे। त गा, बड़ा कंजूस हस मोर मयारू, काका में बुता बर बिहाए हस, मोर बले दे तेरा, सोन के नथनी। मोर बले दे ते राजा, लाल लुगरा, रुंझुन पैरी, सोन के नथनी। ये बात है नी। ओ मुंदरी देख करी कसरत, पहिरार फलदान वाला में, अभी तो मैं थोरे जी, आजकल हमी मन फैशन मारत हन। वहाँ मुंदरी एक वो, है नी, वो तो वहाँ पहली लात है, यही से नहीं जाना। कौशल्या दशरथ मन पहिराए रहा। अब मुंदरी देखिस, कहे लग गया, "ई हम तो ओला पहिराए।" अरे, भी थरे, तोला बचाए बर ला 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 वाला बने हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एती लंका हे, एती पहुंचे लग गे दशरथ अउ कौशल्या। मछली प्रश्न कर दी, "महाराज, लंका त एती हे, एती कइसे जात हे?" फंस गे दशरथ ह। अब का बताओं? दशरथ कथे, "एकर से हमन मन के प्राण ल बचा ले मालिक।" तो विपत्ति के समय में भगवान को याद करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दशरथ, हाँ, भगवान ला आराधना करे लगे, "मालिक, प्राण ला बचा ले, दया कर देते।" दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु, सब ल गाना हे। अभी दशरथ अउ संकट में फंसे हो मन, कोई ना कोई दुख में है, वो दुख के निवारण हो जाए, ये तो कथा के महत्व है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दुख के निवारण हो जाए, है ना, बस ई कारण से सियान मन कथा का आयोजन करे। ये जन कल्याण बर हे ना कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा होथे केवल सियाने मन ल मिलही का? दुनहा मन बोलत हन त हमीच मन ल मिलही। ये सब बर हे। हाँ, आहे तेकरो बर, नी आहे तेकरो बर, अउ जियत हे तेकरो बर, मर गे हे तेकरो बर। जइसे, हाँ, वो उतर जाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु फल पाया। मन चाहा प्रभु फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान ला याद करबे, दया करथे भगवान। या में आठ मात्रा या दबा के दा। है नी, याद करथे जीव नी, तो दबा के दाल परत लुखान के आघू म लगा देथे। दया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बुद्धि दे दी, सद्बुद्धि। बल बुद्धि केवल भगवान के दरबार में मिलथे अउ दूसरे जगह नहीं मिले। तो टीवी में देखात हे, कॉम्प्लान पिया तो बबल पिया। टीवी में देथे नहीं, लइका मन ला कॉम्प्लान पिया तहन बने हो। त बहुत किसान ला बहुत पिया तहन बने हो जाए। हनुमान जी अतुलित बल धामम बन गे, त के ठन कॉम्प्लान पिए हे तेल बता मन। अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। कइसे? ज्ञानी नाम अग्रगण्य। ज्ञानवान भी बन गे अउ बलवान घलोक बन गे। कइसे? भगवान के दरबार में अउ कोनो जगह नहीं मिले बल बुद्धि, केवल भगवान के ही दरबार में मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। दया करके भगवान, हाँ, दशरथ कथे, बड़े बबा घर जात हन ना कि अगस्त रावण के बड़े बबा हे, तब बड़े बबा घर जात हन अगस्त ऋषि घर। तब मछली कथे, ले जाओ महाराज, कहि बूड़ गे। दशरथ कथे, अब प्राण बाँची ददा। अब ये कहाथे, छोड़, छोड़, करके, हट तेरा, अला, ला, ला वाला नहीं हो। अउ जइसे धरती माई सुतरिस ना, तब दशरथ कथे, घबराथे, अउ रूप ला देख के, तब फेर मंत्र पढ़िस, दशरथ बन गे। अउ दशरथ बनिस तहाँ देखिस, अई, ये दुई हरे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब छोड़ा के छोड़, छोड़ कथे, कहे लग गे, कौशल्या, ये हाथ ला पकड़े हों ते छोड़े बर नहीं होय। तब कइसे? अरे, वो पति का काम के जे नारी के रक्षा नहीं कर सकी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर, है नहीं, वो तो सात जनम के कसम खवा हे, तब तो गाना चलत हे, सातों जनम, थोड़े के जनम में कीरा परत हे। गाना गा ल कहीं हो जाही, सात जनम के रिश्ता। एक जनम ला हम सफल बनान, कोन जनी अगले जनम में का बनबो का। एक जनम बर पति अउ पत्नी बने हन, अगले जनम के हमन नहीं जाना, ये जनम के ला सफल बना। कइसे? त एक जनम में असकटा गे अउ सात जनम, अइसन नहीं। एक जनम ला सफल बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, वो तो मनु अउ शतरूपा के जोड़ी हे ना, कहे लग गे। दशरथ कथे, कौशल्या ये हाथ में छोड़े बर नहीं धरे। ये तो जनम जनम के साथ है। तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। बोल दुर्गा मैया की जय। जइसे अगस्त ऋषि आश्रम में आइस हे, ब्रह्मा कहे लग गे, दशरथ, जोन तोर दीदी के घर आय, बीच में तोला भौंराबो। आज बरात जाय रहिते ना, हाँ, इहिंचे भौंराबो तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो यज्ञ चलत रहा दादा, यज्ञ हवन कुंड जलत हे, त हमर दई ददा मन कथे, अब सब ल बलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंच गे एंटीना वाला, ओकरे मुड़ी में टावर गड़े। उही देख के मोबाइल बने ओकर, मोबाइल जान। एयरटेल, बीएसएनएल, जियो, मियो, सब। नारायण कहे देवलोक, नारायण कहे पताल लोक, नारायण कहे मृत्यु लोक। तीन लोक 14 भुवन के खबर ला वो नारद ह नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दिव्य दृष्टि हे नहीं, साधु मन अइसे आंखी मूंदे तहाँ सब दिख जाय, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, उही देख के टीवी बने ओकर, मोबाइल जान। सब वेद पुराण में हे, वैज्ञानिक मन सब वेद पुराण पढ़थे तब बनथे, फोकट नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिच के ज्ञान नहीं रही ते वैज्ञानिक बने जी, वैज्ञानिक कोन लगत? जे हर चीज के ज्ञान हे। रामायण में बड़े जान वैज्ञानिक हे, आरती म गाथन, वाल्मीकि विज्ञान विशारद, सबले बड़े वैज्ञानिक तो वाल्मीकि हरे, जे उल्टा नाम जप के प्रमाण दे दिस। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। अउ ब्रह्मा ले बड़े अउ दिमाग वाला कोनो अउ वैज्ञानिक हो सकथे? नहीं हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे ना, त जे मन हा, हाँ, ये ग्रंथ पढ़थे, कथा भागवत पढ़थे, उही मन तो वैज्ञानिक बनथे, जे हर चीज के नॉलेज हे। हाँ, त आजकल टीवी निकले त डोकरी मन बिगड़ जाथे, मोबाइल निकले त बेटी बिगड़ जाथे। वो जब